ई के हरे मर्द लेके मुझे मेरे क्या ये लीजिए बाप रे ई तो होली वाला ड्रेस पहनले बिया लाला त कोनो के साली या होली में आइल बिया अरे जो तोरा के बुलावती हम तोरा के बुलावती जो अरे आप लोग दोनों अरे हमार नाम लड़छू थ भैया कहल जाला हमार भुआरा नाम क्या नाम है हमार भुआरा नाम हमार लड़छूतवा नाम पहले सुनिए ना आप लोग पंडित जी के घर देख ली बन जकार हुआ सब हां तो पंडित जी जात तनी होली कहिया बा पूछे कथि चली मार कैल भी बुझा त बियाह शादी करी का कोनो से हम कुआरे बनी हमरे हो जते पंडितवा के पूछबे तो लरिया जी बैठा बैठा सुनो नहीं जा अब पंडित जी के घरे हमरा जाए के बैठे चल चल हम चाहत नहीं पंडित जी होली पूछे अब हमार साइकिल पे है साइकिल पे बैठो पैदल दूरिया बढ़ बैठा कैसे धर हमनी के धैले बजे हे पे बैठो मोटरसाइकिल है तो बैठो मैं बैठो ऐसे हां चला धर तो तू आगे धर ना हम ठेल लो धर ते आगे धर अरे ना चले साइकिल लिया हम पीछे से ठेल लो चला के लेके चली का कितना दूर से रहूगा आवत हो गोड़ दुखा गइल अरे मत पूछ बहुत दूर से आवतनी जय जी राह में महावीरवा नंद भेटल हां ना तू बड़ा बाउर हो ओकर आदत ठीक हो ना जे बोले चिरई सवेरे बोले मोरवा करवा छोड़ दा बाल माँ करवा छोड़ दा बाल माँ हमरी चढ़ल बा जवनिया करवा छोड़ दा बाल माँ करवा छोड़ दा ब्रेक फेल बा तारा मुंह खाती हमरे साइकिल लौकल है सुना है पंडित जी सुनी अरे रोवे के हम खोजत रहे पंडित जी हमरा के अरे देखी खोजत रहे रोवे भेटाइए गई आई लोग से कहानी है कि पंडित जी के घरे हमरा जाए के बेटा तो लेके जात रहे रोवे घरे अरे हम रोवे के खोजत रहे तू हमरा हां काहेला रे अरे हमरा और पतो है बाबूजी गोड़ लगे तनी बाबूजी घरवा कहां बा चली घरे घर कहां बा घर कहां बा हां ए पंडित जी झूठ बोलबा की घर नहीं के काहे घर नहीं के लिया जीबा कि ना पतो है लिया जा करे तहार घर अपना घर है हैं दूदू की त घर बनैले बाड़ा हां काहे खातिर बनैले बा लिया जीबा कि ना तू हमरा लेके तो पुतो कहां से हो जाए ए पंडित जी झूठ बोलबा तार पिछल की जो पुरान की पड़ियाइन बाड़ी उनकरा से 4 गो लइका बाकी ना तार ठीक है एगो तो बड़का हमारे साथ ही पढ़त रही निकर हां कितना झूठा बड़ा मर्द लिया जा करे भरोसवा के मेहरारू हो हां उनकरे न पत्नी है धर्म पत्नी जी आ भरोसवा हमनी जोरे पढ़त रहे खेलत कूदत रहे त तू हमनी के भौजाई लग हमनी के देवर लागब जा अरे मैं दुलरुआ देव ये जा ये जी बाकी तू करबा 20 ए पंडित जी लिया जाना तो जान जी हो हमनी से खराब आदमी कोई ना होई अभी पंचायती पे तोड़ दम जा भौजी के लिया जा चली बाबूजी चलो हमनी के गांव में के करो हक खाती दोनों भाई लड़ जाइला जा काम करिला ठीक करिला देवर जी हां आज शाम के चाय पी ले जम जा आई भौजी हम अरे हां अब आवे के का बात दुआरे पे डेरा रही भर होली रोंग के बहाना अटुवल जी खजाना अभी आओ चलो बाबूजी खाना ना बनैले बनी सब चीज रेडी बा आज के भूख न लागल बा आगे देखा बाबूजी आही बाबूजी चलो हम चटिया छोड़ के चल गए खुल ले अब माने कुछ चुरा ली सामान मन तो और यादाश्त धीरे धीरे कमजोर होता बाबूजी बॉन पीटा पी बाबूजी घर में कोई ना करेला बाबूजी अकेले रहिला गाय दी हम आ गनी नो राव पहुरानी सब ठीक हो जाए अच्छा चली आगे रहुआ गेट बंद कर दी बंद कर दी अब बाबूजी आरती उरती ना उतारम
हाँ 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 तो नहीं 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 चल अब रावण बनी सास नहीं की तो रावण के सास के बदले में पानी बाबूजी हमार बाबूजी बाप रे बकरी पोसली बनी और 10-20 को रख ले अब हम आ गइनी नु चिंता मत करब घास गड़े जाई मुंह तपते आ गड़ के लिए बकरी लोग के खियाई आ खिया हुआ के बाबूजी दूधो दुहम आ बेचबो करम पैसो कमाइम रहुआ ठीक है चिंता मत करिए बहुरानी रौरा गइल बड़ी आ ये बाबूजी घरवा कहां बा अब कब हूँ सामने रुमवा बा सामने अच्छा हो ये रुमवा हां जा तनी बाबूजी चल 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 अरे बाप रे बाप ये है बाबूजी हाँ ये रूम एकदम फर्स्ट क्लास रूम बनेले बानी बाबूजी चाय पी के बताई बाबूजी चाय कैसन बनल बा का भइल बाबूजी महा बकवास चाय है काका डले भरो लिपस्टिक डाले बानी फाउंडेशनर डाले बानी बिंदी डाले बानी सिंदूर भी डाले बानी हां बाबूजी जाने तनी यार का कइलोनी आ तैसे गमकौओ पाउडर डाल लेली बानी कि गमकत रहो सुंदर लगो ऐसन बकलोल लड़की से हमार पेटवा बियाह कैले बा चाय में स्नो पाउडर लिपस्टिक काजल ही सब डालल जाला दुश्मनिए रह दे बाबूजी हमरे के डांट दिया फिर से चाय बना के ले आवा तेरी बाबूजी नहीं कोई जरूरत नहीं है हम मैदान जाते रही तानी सा पी ली नहीं हम ना पियो रह दे चाय थोड़ा सा मुस्मुनिए डाल दे चाय पिया हारमोनियम बजाना बंद करा हम जाते नहीं पर खाना बाबूजी की जी आ गइल बनी पीज चाय बनाई मैं बाबूजी के पियाई बाबूजी मन खुश हो जाइए पी जाते जी बनाए बाबूजी बाबूजी कहाँ बनी हे पैखाना पानी था बाबूजी पैखाना में बनी हाँ सुनिए बाबूजी लाइल बानी चाय पी के बताई कैसन बाटे चाय बाबूजी हाथवा बढ़ा के ले ली बाबूजी अरे आपकी चपाती डाल के लाइल बनी जी आ जाना तनी आ पी के बताई कि कैसन बाटे अरे वाह पैखाना पानी चाय पी हम आए बाबूजी पी के देखी एक बार बाबूजी नो बाबूजी गेट में खोल ने एक बार देख ली पी के टेस्ट करके बताई टेस्ट करके बाबूजी अरे हाथवा बढ़ा के ले ली और होगा तो रहो मैं पिया तो रहो बाबूजी अरे पी लेना चाहो बाबूजी बाबूजी चाय पिए भी है लेकिन में तेरा बुझात नहीं है हम बना के बड़ा प्यार से लाई बाबूजी प्यार से ले बनी दुलार से हमने दिन में चाय पिए बता कहां का बाबूजी चाय हे भगवान एकरा का सद्बुद्धि दी बाबूजी चाय पी ली ना एक बार बाबूजी पी ली ना भागिए से चाय पी ले तानी सा चाय नहीं सा बाबूजी तानी सा चाय पी ली तानी सा बाबूजी पी के बताई ना बाबूजी पीछे जाए बाबूजी चाय ना पियो आई ये चाय पी पर पिया मना के ना बनाए पी रही ये चाय पी आई रहुआ के ए भौजी का भई बाबूजी खातिर चाय लाई रही देवर जी अच्छा ना पिलन हां ना वहां के ना पिनिया हमनी के बानी जानू अरे ना जेकरा नाम से निकल जाला नु उहे आदमी पिए के चाय दूसर कोई ना पियला देवर जी हमर दुलारुआ देवर जी नामों से चाय का निकलेला चाय में नाम निकलत है देखी हमार निकलत है अरे ना चली जब आई जे घरे हम बना के पियावा तनी रवा सब चाय आई चली तार बहिनिया दूध देले भी है हे भगवान ऐसे पुतो से रक्षा करो भगवान